ए बलिहारी जावो जी ओ। ए म्हारे सतगुरु आंगण आया, मैं वारी जाऊंगी। ए, ताली के साथ। मीठी मीठी ताली। बोले सतगुरु देव की जय। अरे भाई शिवम। अरे सतगुरु आंगण आया, ए म्हारे गंगा गोमती नहाया वो। सतगुरु आंगण आया, ए गंगा गोमती नहाया, म्हारी निर्मल, म्हारी निर्मल, म्हारी निर्मल हो गई काया, मैं वारी जा। हेलो। क्या बात है, बहुत अच्छे। शिवम साउंड सादड़ी। जिन्हें जिन्हें, जो जो गुरुमुखी लोग हैं, जो जो गुरुमुखी लोग हैं, वे बिल्कुल म्हारे साथ माने भजन कीर्तन करेला। और जो नुगरा है वे माने, मैं वाने मजबूर नी कर रियो हूँ। अबार कोई रियो, लॉकडाउन रे बाद रे माने एक म्हारो भाई हो, थोड़ो दूर रो गांव रो थो, मिलने वालो थो, कलाकारों रो दोस्त थो। वो घर रे मायने बैठो बैठो रोई रियो। अरे मैं कियो, रोवे क्यों बेटी रा बाप, रियो कांई है थारे? कोई घाटो लाग गयो? के नहीं। मैं कियो, कोई थारे मर्सिडीज गमगी, कोई गाड़ी गमगी, कोई भैंस गमगी, गाय गमगी, रोवे क्यों है बेटी रा बाप? के पूछ मती भाई। अरे मैं, पण रियो कांई है? के म्हारो होरो फाइनेंस ऊं ब्याव कर लियो, तीन किस्तां चूकी, लुगाई ने पाछी ले गया, ई वास्ते रोई रियो हूँ। तो देखो म्हां कीकर रोई रिया, म्हारी आत्मा जाणे। म्हां कठूं कठे आन बिल्कुल गावण लाग गया। तो मैं चाहूँ आप गुरु महाराज की भक्ति में दोनों हाथ उठाकर बिल्कुल ताली साथ करें। और कैमरामैन भाई साहब, ये पीछे की ओर कैमरा होना चाहिए। क्या बात है, देखिए, देखिए साहब, ये बहुत अच्छी व्यवस्था। अभी हम लोग जो बैठ गए हैं ना, तो 10-10 हजार रुपये, 8-8 हजार रुपये लगे किराया। ये बिगर किराए का ड्रोन आपके सामने आ रहा है, तो मैं चाहूंगा सब और सुंदर सुंदर मुखड़ा मोइने आवेला। हाँ, क्योंकि जीवन रो कोई भरोसो नहीं है मार साहब, है या नहीं है? जिंदगी मिलेगी ना दोबारा, करना है जो कर ले अभी। उठा लीजिए दोनों हाथ और ताली के साथ में, 1, 2, 3, 4। बहुत अच्छे। अरे वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी, ए, वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु, म्हारा धन गुरु, म्हारा सतगुरु आंगण आया जी, मैं वारी जाऊं जी। बहुत अच्छे, बहुत अच्छे। काम बोले भाई। जय हो। बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब। और बड़ी सुंदर बात लिखी, म्हारे सतगुरु दर्शन दीना, म्हारा भाग्य उदय कर दीना। अब कहवे कि म्हारा सतगुरु दर्शन दीना, म्हारा भाग उदय कर दीना। आज रा चेला तो एड़ा है भाई, सतगुरु महाराज चेला ने हेला मारता मारता वांणा हाडका गळ जावे, बाकी झोंपड़े हूं बारे नी आवे। ए सतगुरु री बातां ही तो बोले, सतगुरु दर्शन दीना, ए म्हारा भाग उदय कर दीना। ए म्हारा करम धरम सब छीना, मैं वारी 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 जाऊं जो। ए हो। बहुत खूब। क्या बात है। बहुत अच्छे। क्या बात है। हो वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी, वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी। हे म्हारा सतगुरु, म्हारा धुन गुरु, म्हारा दाता, म्हारे घर आया जी, मैं वारी जाऊं जी। जय हो। सब सखियां मिल आवो, केसर रा तिलक लगावो। अरे सब सखियां मिल आवो, केसर रा तिलक लगावो। ए गुरुदेव ने बतावो, म्हारे आंगण आया ए जी। अरे वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी, वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी। म्हारे सतगुरु, म्हारे दाता, म्हारे सतगुरु आंगण आया, मैं वारी जाऊं। हे जे। बहुत अच्छो। क्या बात है। जय हो। बहुत खूब। हे आ सत्संग बण गई भारी, अब गावो मंगलाचारी। आ सत्संग बण गई भारी, अब गावो मंगलाचारी। ए म्हारी खोली हिरदे री बारी जी, मैं वारी जाऊं जी, अरे वारी जाऊं जी, बलिहारी रो गावो रे। म्हारा सतगुरु, म्हारा धुन गुरु, म्हारा दाता म्हारे घर आया, मैं वारी जाऊं जी। बहुत अच्छे। हरिदास नारायण जस गावे, वो चरणा में शीश निवावे, वो दास नारायण जस गावे, चरणा में शीश निवावे। अठे बैठा जिकां रे किने किने गुरु करियोड़ा? जिकां रे गुरु है जको हाथ उठाईजो। हाँ, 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 क्या बात है। ए इतरा कीजे गुरु, गुरु करियोड़ा इतराईजो। अच्छा गुरु किने किने नी करियोड़ा है? क्या बात है, बहुत अच्छे। वाह भाई लूणावा री धरती, आप इतरा गुरु नी करियोड़ा हो। देखो गुरु माता और पिता और गुरु, एक तो गुरु जो सतरे मार्ग हलावे वे गुरु रिया करे। और आजकल कोई बीड़ी और पावणा हिकाय दे वे भी गुरु महाराज रिया करे हो। हाँ, है कि नी? किने सुणाऊं गुरु ज्ञान, उठ उठ भागे ज्योंरा हिड़दा बड़ा कठोर, रंग नहीं, रंग नहीं। क्या बात है, अमर वे जाओ बासा, क्या बात है, जय हो। अरे दास नारायण जस गावे, चरणां में शीश निवावे। ओ म्हारो बेड़ो पार लगावे, मैं वारी जाऊं। मैं वारी जाऊं जी, मैं वारी जाऊं जी, मैं वारी जाऊं जी। बोलिए सतगुरुदेव की जय हो।